अरे भाई साहू जी, बैठ, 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 बैठ। हाँ। अरे, कते डहार ले आवत हस जी? अरे, वहाँ डहार ले, कजरा डहार ले आते भैया। अच्छा, तो वो नाई वाई क्या है इसका? नहीं भैया। तब? धान के चलत अभी काम। अरे, वो हमर घर के हमर देखे का तू? नहीं, नहीं, नहीं देखे बा। हाँ? नहीं देखे भैया। घरे म होही, देखत हमें। टीवी टावर देखत होही। आधा ये गा, काला के कामे धामे नहीं करे जी। काला बताबे। मने समझा के रखे का? समझा। अब बता समझाऊं भाई। समझा के रखे का? अरे आजकल लइका मन ला कुछ ज्यादा डांटबे त जानत हस तो। कइसे करबे? हैं? बोले डांट फटकार तो कहे चला कि माँ बाप के मर जाएगा वहाँ। काहू कहूँ अच्छा गोठियाथस गा। अब देखा, घरे म होही देखत हमें। हाँ, देख। रामू, रामू, राधे। कुछ बोला नहीं बुझा। देखा, घरे में हे कहा हमें, अउ कते डहार निकले पता नहीं भाई। ये कुकुर हा खुसरे। अउ देखा तो रहा देती गा। एक ठन काम धाम के नहीं गा, काला बता दूं। ये तीन ठन लइकन होय, मोर काल हे भैया। चल त, गिल्ली डंडा खोजे दाम। हाँ, हाँ भाई। एक ठन कोन दाम देथे? चल, सुन। आदा पादा कोन पादा? अइसना वाला नहीं खेलन भाई हमन हा। ये वाले खेलबो। चल। ऐसे वाले। हाँ। मैं जीते हूँ। चल। चल। गोरल्ली। चल, तैं पहिली खेल। गोरल्ली। देखथंव कतका दूरिहा मारथस। घूच भाई, घूचत रहो, मिल ले, घूचत रहो। भागत रहो, घूचत रहो। वहाँ चाहिए देख बे, वहाँ मेरा। नहीं जावा, नहीं जा, नहीं जा, नहीं जा। नहीं। मार के दिखा। भाग दे। अल्ली, हम अल्ली ना। कतके दूरिहा गे? ए, कतके दूरिहा। रुक, अब देखबे मोर ला। कतेक दूरिहा जाही? खेल ले। पार जाही। मैं गिल्ली धरे हंव अपन ला। चल, मार ओ अपन ला। पार जाही, देखबे। ले ना मानता। अब देख, मोर हा, ए मैदान के पार जाही तो देख। चिन्हा नहीं जाते यार, वाह, नहीं, नहीं जाएगा। कोसक दी, कोसक दी, कोसक दी। चल भाई, तैं मार। मोहिल दान दे लग जी का? अब मोला देख। ये टूरा मन के देखथस, ये काम ला करो रे कि बे देख ले, गिल्ली डंडा खेलत तीनों कोई। बाबू लग, लग, भागा रे। अरे बाबू कुटी अब। कस के शरीर भाई। ले तभे तो मोर माइंड खराब होथे कर मारे। अरे बाबू, लग गे हे, देखबे ना। चढ़िया। वो देख के नहीं रेंग सके यार, वो यार। जब जाना था मैंने मेरे गिल्ली डंडा खेला था। ओला देख के रेंगना चाहिए ना। अरे तुमन काय गिल्ली खेलत हव रे? मोर मुड़ ल फोड़ डरे हा। त तोला देख के रेंगना चाहिए ना गा। तैं कहाँ देख के रेंगना चाहिए, सड़क में तो रेंगत हव ना। त एक बड़ गिल्ली नहीं दिखी तोला, घुच नहीं देते समझ ले। घुच नहीं देतिस करत हस। बस गिल्ली डंडा खेलत हव, अउ कहीं काम धाम नहीं हे। बहुत काम हे का गिल्ली डंडा खेल? का काम हे रे? वाह। पेट भर जी गिल्ली डंडा में कि कमाबो तेमे पेट भरी। हमन खेलत हन, भूख प्यास नहीं लगत हे। भूख प्यास नहीं लगत, चल काम धाम करो डार। ये पानी आए आए करत हे, धान पड़े, पैरा पड़े हे, उनारी करे बर हे, अउ तुमन ये सब ये दमदमा लगाया। जान का कर देगा। तीन झन बेटा हो, पूरा कुछ कामेच के नहीं तुमन ह। ये ए बाबू, बाबू, ए बाबू, सुन तो, हमन काम करे बर हमन ना नहीं बने, हमन बने हो मौज करे बर। का? मौज मस्ती। अरे, काम धाम करू तब तो। का मौज मस्ती, तुम्हारी उम्र मौज मस्ती करे? हमर उम्र का होएगा? अभी खेले कूदे के उम्र है हमर। देख ना। चल, चल, का काम धाम ला कर। चल रे, काम धाम ला कर। डंडा खेले कि नहीं करन दे? डंडा खेलो, गिल्ली डंडा खेलो। बाबू। अपन मम्मी ल बताहूँ पूरा खेल तो तेल ला बिजार देते। वहाँ खाली तोर कटा गे गा। अउ का कटाही, देखत हस न, उही गिल्ली डंडा खेलत टूरा मन। लइका मन तो कोनो मेर काम बूता करत होही भाई। अउ का काम बूता करही गा? खेती बाड़ी में लगाव मन ला। खेती बाड़ी, खेती बाड़ी तो उही त कहत हँव गा, ओला बताए में, हाँ। तीनों झन लइका मन ह तइसे तोर घूमत रहिथे बेहड़वा असन। बेहड़वा हे छे वो ह। अरे काम बूता म लगा कहीं। ओ दिन बुधारू किहिस, अरे तोर टूरा मन कइसे घूमत रहिथे गा गौंटिया कहिके। हम काला बताबे रे भाई। काम धाम में जाए ल कह भाई ओला। का करबे साहू, इकर मारे परेशान हो गेंव गा। अरे बोर करा के मोला बइठार। अरे उही कहा साग सब्जी बोही। बोर कर दंव का? साग सब्जी बोही। तभे त गुंजाइश चलही रे भाई। अब देखत हँव गा, ये साल देखत हँव, धान पान बने होय महाराज ह, देखत हँव ये साल। शादी ल अइसने मत करबे, खेत पहिली काम बूता ल धरन दे लेबे लइका ल, तब शादी ल करबे। कोन पोसही पालही ओखर लोग लइका ला? ये दू झन के निपटा देतेंव कहिथँव। अरे अभी काम धाम ला धरन दे ले ले। हाँ, बने कहत हस तहूँ, हाँ? हाँ। हाँ, हाँ। कोन पालही? आही तेन ला। देख ले त गिल्ली डंडा खेलत मोर माथा ल फोड़ दिस दादा। अरे देख रे भाई, बने बने रह दादा, तें अभी नाती नतरा खेलाबे। बस ओकरे चिंता हे गा, नाती नतरा काला कही। लइका मन काम बूता करही तब शादी ल करबे। ये डोकरी ल केहे, उहू नी माने भाई, काला कहिबे। बाई ह का करही जी डोकरी ह? अरे डोकरी का करही कहिथस? लइका मन ला समझाही ला कहिथँव गा, टूरा के दाई ला कहिथँव। टूरा के दाई हस, टूरा मन ला समझाही तब मानही। काम बूता म जाव रे बेटा हो, खेतेच ला देखव। दू पैसा आवक रहिथे त जल्दी बने मिलथे जी छोकरी। अब इही मन जानही रे भाई, का करही तेला, हटा अब, कइसे करबे भाई? ए यार, ये बाबू जब देखबे ना चिल्लात रहिथे, हमन ला एकदम नकारत समझ ले हे बाबू यार। हाला काम करथे यार एकदम, हर बात बर। खेलन कूदन तक नहीं दे यार, जब देखबे कमा कमा, अतका खेती खार हवय, जाके कमातिस नहीं, दू झन बनिहार रख लेतिस रे। हाँ। हमरे पीछू परे रहिथे एकदम यार। काली जुहर यार, मैं जात रहेंव खार डहर। हाँ। ओहू बर मोर बर चिल्लात रहिस हे, खार डहर मत जा, घर में बैठ जा, मैं घर बैठ बची, मैं बाहिर में जाना हे, घर में बैठ के चिल्लाथे। अउ बड़ा यार, उहू को तमाशा कर देथे। ये हमन अभी का काम धाम करे के लिखन हे? बता तो। का बताबे यार, ये सब? जब बाबू घलोक ना पीछू परे रहिथे यार। हमन कमाबो, ओला कमा के देखाबो, देखबो हम कइसे कमाबो तेला। ठीक कहत हस भाई तें हा। कमाबो, देखाबो ओला। हमू मन अब ना कुछ ना कुछ करथन। कमाबो। अउ ओला ना दिखाथन। दिखा देथन। हमन भी का चीज अन। बिल्कुल भाई। करे का जाए? का करबो यार हमन, का करबो? सोचो। सोच लेथन, का करथन? सोच। गिल्ली डंडा खेलबो। गिल्ली डंडा का खेलबे यार? ओमे का पैसा मिलही तोला? का सुन ना। करी? शादी करबो का भाई? शादी? हाँ? तब का, दहेज में ना दिही ना ससुर मन। फेर यार हमन तो कहीं काम नहीं करन यार, पैसा वैसा कमान नहीं त कहाँ बिहाव कोन करही यार हमन मन से यार। अरे यार। हमन ओकरे सेती किथन यार, चल। गोदी खने ल जाथन का? गोदी नहीं यार, बड़ मेहनत लगथे भाई, खने ल लगथे भका भक यार, गोदी उदी नहीं यार। ऐसे काम बताओ जेन कुछ करे ल मत लगे, एकदम आरामदायक काम। अउ बैठे बैठे हमन ला पैसा आना चाहिए। ऐसे है का काम यार, समझ में नहीं आत। सट्टा खेलबो। नहीं यार, नहीं। अब पुलिस मन धर लेथे। नहीं, नहीं, नहीं। का होगे? का होगे? फोन आवत काखर रे? यार, नवा नंबर हे, कोन हे रे? हेलो। Hello sir. हाँ। मैं कॉपरेटिव बैंक से बोल रहा हूँ सर। अच्छा। आपका 10 लाख का इनाम लगा है सर। का? हाँ सर। 10 लाख के इनाम लगे हे? क्या आप इस इनाम को लेना चाहेंगे? हाँ, हाँ, मैं बिल्कुल, बिल्कुल लेना चाहूँगा। हाँ, कब दूँ? जल्दी कीजिए सर, बहुत जल्दी आपको मिल जाएगा। आप जितने जल्दी करेंगे, उतने जल्दी मिलेगा सर आपको। हाँ, हाँ, हाँ। कहाँ आना है, कहाँ आना है? कॉपरेटिव बैंक से बोल रहा हूँ सर, बैंक के आइए और पैसा ले जाइए सर, 10 लाख। बिल्कुल, बिल्कुल, 1 मिनट, 1 मिनट। बाबू, बाबू, मर जाबो। 10 लाख। 10 लाख। देथे, भगवान देथे, छप्पर फाड़ के देथे। बाबू, बाबू, बाबू। हमन ला देखथन, फेर इधर आवत हे। परेशान कर दिस भई मन गा। बाबू, बाबू, बाबू गा, बाबू, बाबू गा। अब तो काय बताहूँ रे? तोला हमेशा शिकायत रहिथे ना, हमन ह कुछ नहीं करन, कहीं कमान धमान नहीं। और हमन ला बड़का कमजोर बोल सकते हैं। हाँ। हाँ, तो कमजोर कहा था मैं? हाँ, गा, ते का जानबे हमन का करे हन तेला। करे खोरी? हाँ, वहाँ बैंक ले फोन आ रिस गा, हमन वहाँ 10 लाख इनाम जीते हन। 10 लाख रुपए? 10 लाख इनाम? हाँ। वाह, ओ फर्जी आय तो लगे, 10 लाख इनाम। फोन आए हे। बैंक ले आए हे गा, बैंक ले, फर्जी नो हे। अच्छा। हाँ। 10 लाख? तब। कमाल के आदमी हे रे भाई। हाँ। देखा, ये हमन ला फोकट चिल्लात हे बस गा। कहात हे रे, मैं चिल्लावत रहे बा। यार, 10 लाख। तब? हो यार। ए, का हो, का हो भाई, का हो? ओकरे फोन हे भाई। उठा, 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 उठा। हाँ, तो उठाबे रे। हेलो। हेलो। हाँ सर। मैं आ रहा हूँ आपको, घर आ रहा हूँ मैं। हाँ सर, मोर घर ला जानत हो नहीं सर? हाँ सर, जान रहा हूँ ना सर। सुन ना। पैसा धर के आते नहीं सर? अरे, 10 लाख पकड़ के आ रहा हूँ सर आपके लिए मैं। आप पेपर कागजात तैयार रखिए। हाँ, हाँ सर, बिल्कुल, बिल्कुल। आप मन आओ सर। यस सर, आ रहा हूँ मैं। हो, हो। ठीक, रख रहा हूँ सर। हो। कहाँ गई थी रे? पैसा धर के आत हँव किस गा। वो बैंक वाले हैं। अरे, हाँ। पैसा धर के आत हे। आवत हे, आवत हे, आवत। चल घर कोती चल, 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 चल। साहब असन दिखथे। अरे, बॉस का फोन। हाँ सर। ऐसे फंसा क्या कोई मुर्गा? हाँ सर। कहाँ फंसा? मैं फंसा है मुर्गा, उसको पैसा लेके आ रहा हूँ सर मैं तुरंत। क्या नाम है उस मुर्गे का? लखन दाऊ। लखन दाऊ। पूरा झांसे में आ गया है ना? यस सर, पूरा झांसे में आ गया है। ठीक है, अपने मिशन में कामयाब हो और जितना पैसा हो सके लूट के लाओ। यस सर। यस सर, जा रहा हूँ। ए अच्छा दादा, ये साहब नो हे, बेईमान हे, ये लूटे वाला हे। चल मैं दाऊ ल जाके बताहूँ लखन गौंटिया ला, हमर गांव ले लूटही हे। अरे यार, का भाई यार? यार, के बज गया यार? दिखा। सर। आ गया, आ गया, आ गया, आ गया। अपन सियान ला बलात हन। ले, ठीक है सर, बुलाओ सर। सुन ना सर। हाँ सर। 10 लाख कहाँ है? लाख ना। मैं है ना सर, 10 लाख। जल्दी लाइए, जल्दी सर। बाबू, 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 बाबू। अच्छा, अच्छा। हाँ, कहाँ है? बाबू, साहब आए बैंक वाले। अरे, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। 10 लाख लाया हूँ। 10 लाख ला है? हाँ। हाँ, तो दे ना रे भाई। तो पहले आपका पूरा कागजात दो ना। कागज के जी? अरे, बैंक का कागजात चाहिए, ऋण पुस्तिका चाहिए, तभी तो मैं दूंगा। ऋण पुस्तिका? हाँ। बाबू, बाबू, सुन ना। उसके बिना कहाँ दूंगा? बैंक पे जाके मेरे को जमा करना है। बस रे, तुमन तो वही लाठी फोस किथच, ऋण पुस्तिका मांगथे रे। हव गा, वो का आईडी प्रूफ किथे तेकरे बर होही गा। दे दे न, कहीं नहीं। बिना नहीं दे सकता ना मैं। सुनता। अरे यार, यही तो दे दे न बाबू। 10 लाख गा, 10 लाख गा। फ्री मिलत गा। एक कन दिखा दे ना। फ्री मिलत हे। दाई वही इनाम जीते हन गा। अरे, देखी, अरे। देखी गा, दे दे जा, जरा बे। 10 लाख रुपया। लखन गौंटिया, लखन गौंटिया। अरे, मैं आ गया तो मैं सुने हँव गा, एक ठक बात गा, फर्जी वाला मत दे ऋण पुस्तिका घर के गा। का कहते, मैं सुन रहे हो ना? अरे, मैं यही मोहल्ला में सुने हँव, चौक चौराहा बैठा जा आदमी हँव मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। तो वही मेर चलत रहिस, एक झन साहब बैग वाले आ रहिस हे भाई। हाँ, हाँ, वो तो आ रहिस हे भाई। हाँ, तो वो फर्जी हे, मुर्गा फंसो देन अइसे के कहत रहिस हे भाई। मुर्गा फंस गे कहत रहिस हे। हाँ। अरे तो दादा। तहीं मुर्गा फंसो दिस गौंटिया। मोरे नाम लेवत रहिस हाँ, का? लखन गौंटिया घर जात हँव, बस सीधा बेटा कहत रहिस हे भाई। अच्छा। हाँ। ए, दे टूरा मन लाठी फंस गे कहत रहिस हे। नहीं, खेत खार मुही फंसो दिस खेत दादा। खार के ऋण पुस्तिका मत देबे। अरे, बने बताए भैया। भाई, बने बताए गा। हाँ। आज फंस जाते रे भाई, वो टूरा मन। लड़बड़ा लड़बड़ा खुदे ही पोर मन। हाँ, मत लइका मन के बात ला मत मान रे भैया। कौन आजकल बीड़ी 10 लाख रुपया दीता हो? नहीं दा, नहीं दा, नहीं दा। महूँ कहत रहे होगा। मत, मत। का चल के लइका मन के हम मत रे भाई, मत। ओ, बने बता रे भाई ते गा। त बता दे, तेरी मोरिन कुश्ती का बात के। कैसे करबे? पड़ोसी पड़ोसी काम आथे गा। लाठी, लाठी का है? हाँ, लाठी कोन दिही गा? अउ कोन साहब ही नहीं? वो तो देखा था आज। लौड़ी, लौड़ी लइका जा दे, कैसे करबे गा? अरे साहब ला, भौजी साहब ला। हाँ, चल। अउ रिपोर्ट करबो ओकर बर, चल। ना, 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 ना। हमर गाँव लूटे बर आहे जी। हाँ? ऐसने नहीं होना चाहिए था। अरे यार, ये बाबू भी ना बड़ लेट करथे यार, मोर हाथ खजवात, पैसा कब आए हाथ में यार। हाँ, बता यार। का हो गया? अरे कैसन बेल लगा देस गा? कैसन बेल लगा देस के? पहले बोला, पूछ तो ले ले, ऋण पुस्तिका काय करबे? बाबू। कैसे करबे? बोला, पूछ तो ले ले। 10 लाख लाए हवे। हाँ? 10 लाख ला है। भाई, पूछना वाला, ऋण पुस्तिका का काम है, कैसे है, तो पूछ पहले वाला। तहीं पूछ, तहीं पूछ। ये ऋण पुस्तिका का करबे ते हा? वेकेशन करवाहूँ ना मैं, हाँ, तब तो 10 लाख दूँ तोला। ला 10 लाख ला। ये देख लाए हूँ। देखा। ये दे। बड़ी दे ना। लखन गौंटिया, ये फर्जी है। बोल, बार बार तो मना करत हमें, हाँ। ये दे। लगथे मोर ऊपर मतलब शक हो गे। मुही फंसा ला रहे हूँ, तो मुही फंस गे। का किया जाए? ये फर्जी है, तोला लूटे बर आ है। ये तोर तीनों लइका जेकर झांसा मार चुके। नो है गा फर्जी, ते कहाँ सुन रहे? अरे मैं चौक चौराहा में बैठने वाले सियान मनखे जी, बीड़ी उड़ी पियत बैठे था, सुन रहे मैं चौक चौराहा में। देखा जी, तुमन अगवा करत हव। अगवा करत हव। पैसा देखा ना, अरे पैसा ला देख पहली। ये चोरहा, ये है। देख तो का। ये चोरहा, ये। पकड़, पकड़। त संगवारी हो, सब देखइया दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ अभी हमन वीडियो बहुत दिन के बाद बनाए हवन, काबर कि समय नहीं मिलत रहिसे, यहू भाई शादी में बिजी रहिसे, कैमरा वैमरा बिजी रहिसे, त बहुत दिन बाद टाइम मिले है, टाइम मिले तो और अलवा जलवा इसी बना रहे हैं वीडियो। अब पसंद आही तो लाइक सब्सक्राइब करहू, कमेंट करहू, शेयर करहू। शेयर करहू। और वीडियो बहुत दिन बाद बने भाई, पता नहीं कैसे बने हैं, ओकर लिए सॉरी। सॉरी, मया दुलार रखे रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।